कहते हैं जब दो सच्चा प्यार करने वाले एक हो जाते हैं तब वहां पर एक विश्वास का जन्म होता है और वही विश्वास दो प्यार करने वालों को जीवन भर के लिए प्यार के बंधन में बांध देता है। हमार नाम राजा हो और हमार रानी। वैसे यहाँ का करेल बनी रहुआ? काली कलकत्ता से एग्जाम दे के यहाँ आइल बानी और यहाँ हड़ताल बा और बस कैंसिल हो गइल बा। का जरूरत रहे मारपीट करे के? त का करती? केहू तोहरा के रास्ता में छिड़ी तो हमू देखब। हम तोहरा से कुछ कहल चाहता नहीं। का राजा? हमरा तोहरा से प्यार हो गइल बा। हम भी तरह से बहुत प्यार करता नहीं। ई 7 जन्म के धागा जब रंग प्रीत के लागा, जिकरे रंग चढ़ला वो सबसे बड़ा भागा। रब रूठे त रूठे दिल टूटे न यार के, बंधन प्यार के। कुछ मीठा खिलावा ना, मीठा खा के बिछड़े के बाद याद मीठा रहेला। ठीक बा। महेंद्र प्रताप सिंह, रानी हमार जान है जान, हमरा अपना बेटी पे भरोसा है। ओकर अच्छा बुरा हमसे ज्यादा के सोची। जब से राजा आइल बनू तब से ना हंसता ना बोलता। राजा से तू कुछ कहलू है का? हम का कहब? कबो हमरा से सीधा मुंह बात करेलन का? पूरा गांव ढूंढ लेनी और तू यहाँ बैठल बड़ा। पहला बार ऐसन भइल बा, ना खाए के मन करता ना पानी पिए के मन करता। ए भाई तोरा प्यार हो गइल बा। बैलन के घंटी टन टन टन, भौजी के चूड़ी खन खन खन। हमरा बुझाते नहीं के कि हमरा ओकरा से प्यार हो गइल बा। ई कौन सा बड़ बात बा? काले चल चले के ओकरे गांव में सब कुछ हो जाई। निकला के ठहरे ठहरे। कुछ पैसा बा? इला रखा। कबले तू अपन भाई भौजाई के आस में रहबा। इस दुनिया में केहू केकरो ना होला। अरे बाबूजी रहुआ बानी नु, अब का ही सबके चिंता करे के बा। ये हम जाता नहीं अपना रानी से मिले, वही खातिर व्यवस्था करनी है बेटा। अब तू बेटा जा घंटा हिलावा। फूल रही में आज तू बिछाई दाना, लाल पियर से सगरो सजाई दाना। ओ हीरा ही आई है। अरे इंतजार खत्म होता, अब तो मुस्कुरा दा भाई। हैं? बुझ गेला भाई? धनी धीरे धीरे बाहु पुरवैया रे। हम रानी के बियाह अपना से बड़ खानदान में तय के कायल बानी। का बात बा बेटी, तू इतना उदास काहे बाड़ू? हमरा के एगो लड़का से प्यार हो गइल बा। अरे बेटा तू ई का कहा तारू? जेठ जी तोहार बियाह तय कर देले बाड़न, अब कुछ ना हो सकी। हमार बाबूजी हमार ब्याह तय कर चुकल बान और आज के बाद हम कबो न मिल पाई। दिले कहे किस्मत में तनई खू, हमरा तू ए सनम। चाह के भी हम भूल न पाए तुहके जन्म जन्म। एगो और कमासुत आ गइलन। कमा के अब पानी सर से ऊपर हो रहल बा। हमरे कमाई पे दुन्नु के दाना पानी जुटेला आ हमरे के आँख सिखावतानी। इस दुनिया में जकरा पास पैसा नहीं खेलू ओकरा कुछ बोले के अधिकार नहीं। तुम्हें समय हमरा हवेली में हमरा घर में बाड़ो, हम कुछ भी कर सकीले तोरे साथ। पही ले जाए एकरा अपना साथ। केकरा मर्जी से कि और छोट भाई के मेहरारू हमरा घर में आके हमरा पतो के लेके चल गई। आज 2 टके के ठाकुर वीरेंद्र सिंह हमरा के पूरे गांव के सामने जलील के चल गई। तुम्हारे इतना हिम्मत हो गई कि हमसे पूछले बिना बहू के भेज देलू। अब देखिए अब होई तांडव। ठाकुर धनराज सिंह की इज्जत पे हाथ डाल के तू अपनी मौत के दावत दे ले।